अरे भाई साहब प्रकाश जी, वे उन्हीं ना बुकिंग में बात करी है मैंने कि 1149 रुपया में कोई टी शर्ट बुक कराया है, आया ना भाई? हमें यार कमलेश जी, ये बात छेड़ी परी जणो थाने बात कहूं। उन दिन कोई वो फेसबुक रे माथे देखियो, मैं म्हारे घरवाली बैठी, मैं चार टी शर्ट बहुत बढ़िया लगा मने, जणो मैं कियो के लाऊं मंगाऊं रा, तो के मंगाओ रा। मैं कियो भाई मने तो करना आवे कोनी, थे ऑर्डर बीजा करो। तो बात ठीक है लान, वे तो पढ़िया लिखिया बम्बई रा, वे तो पढ़िया लिखिया, ऑर्डर बीजो दियो, ऑर्डर देतो ही उण माथे लिखियोड़ो आयो, "Hi Prakash, you are very lucky, your order is confirmed." आय, क्या बात। तो वे आपे तो खुश हुआ, ने घरवाली भी कियो कि थे बहुत तकदीरधारी हो, आ कंपनी हरेक रो कोई ऑर्डर कंफर्म करी ज कोनी। भाई, 1150 में चार चार टी शर्ट। 1150 में चार टी शर्ट, और मने भी बहुत बढ़िया लगा। और मैं ही वापस आखो दिन राजी हुआ, मैं जो अब दुबई जाऊं, जणो ई पैरो, बारे जाऊं, जणो ई पैरो, बड़ा स्मार्ट लागो। और 7 दिन रात में भी हर रोज एक एक टी शर्ट वो पैरे ने घूमियो, कदी राजेश खन्ना वे ज्यों लागो, कदी धर्मेंद्र वे ज्यों लागो। पण संजोग कांई हुओ एड़ो यार, मैं तो काले पाछो घरे आयो और घरे भी हर रोज आवतो नी। घरवाली ने पूछतो कि वो म्हारो आयो नी कि नी आयो, पार्सल आयो कि नी आयो। तो वे के ऊपर आई। काले गयो ने घरे गयो ने टेबल माथे मने के थारो पार्सल आयो रो। तो मैं के पहला लाओ रोटी, थे पछे लाई दो। रोटी बाद में लाई दो, टी शर्ट वा पार्सल खोलियो ने देखियो मैं दो फाटोड़ा यार, कोन को कमलेश जी थाने, दो फाटोड़ा बुशर्ट आया। एड़ो ठगी गयो, मैं कियो यार, मैं तो उन्हें रोटी नी भाई मने। और मैं जाए ने सीधो ही उन्हें लोकेश ने कियो, मैं कियो लोकेश, अपना हाथ को तो बहुत बड़ो फ्रॉड हुई गयो। तो के कोई हुओ? मैं बा पूरी टी शर्ट वाली रामायण हुणाई। जणो मने के बड़ा पापा, थे तो बड़ा तकदीरधारी आदमी हो। 1150 रुपये में ही छूटा, लोग तो छूटे कोनी, लाखों लाखों रुपया रो फ्रॉड हुओड़ो है। पण मैं बात ठीक है, इतरो लाई धीरज बनाए, जणो मैं आखिर मन रे में विचार कीधो कि अपन कोई उन्ना पूर्व भव रा, कोई उन्ना पया मोंगता भाई, तो आगो सुकारो हुओ। पण यार बहुत फ्रॉड वे यार, कमलेश जी, थे थोड़ो ध्यान राखजो। मतलब आ थाने म्हारी भलामण है कि एड़ी खोटी साइट माथे जाए ने कदी खरीदी मत करजो। हूँ तो पहली बार फंस्यो, थे मत फंसो। 1149 रुपया छूटा कुल मिला। हाँ, बस हमें छूटा तो छूटा, पण हमें कने खो। वो तो थे बात छेड़ी जणो थाने खो, बाकी म्हारे तो यार फंसी गया म्हारे, वाह, ये मैं आगे नहीं। तो ऐसा फेसबुक माथे जो एड आवे, उन एड कोई परचेज ना, ना, वास्तव नहीं। मत करो। और बढ़िया जो अमेजन है, मिंत्रा है, जो भी है, आप साइट बढ़िया लागे, फ्लिपकार्ट वगैरह, उन खरीदो। देखो, प्रकाश जी होशियार आदमी है। होशियार आदमी ठगी जावे। तकदीरधारी हो, तकदीरधारी। अरे।